अरे केविन, तू आणि ജാപ്പാനാക്കോ आणि ജാപ്പാനാക്കതൊന്നും പാടു तू ഗോയാസാനോ? ഞാൻ വിഷ്ണു അല്ല, ഞാൻ കെവിനാ. നീ ആരാണ്? നിനക്ക് മനസ്സിലായില്ലേ? നിനക്ക് പറഞ്ഞത് മനസ്സിലായില്ലേ? ഞാൻ എത്ര തവണ പറഞ്ഞു ഞാൻ കെവിൻ അല്ല. നീ ആരാണ്? എന്തിനാ എന്നെ ശല്യം ചെയ്യുന്നത്? എന്തിനാ എന്നെ ശല്യം ചെയ്യുന്നത്? अरे केविन की तू उलयता? ഇനി നീ ഒന്നും മിണ്ടണ്ട. अरे तू മിണ്ടായിരിക്കൂ. तू गोंयकार मरे गाठ्या बाजूला എന്നെ ശല്യം ചെയ്യാതിരിക്കൂ. अरे बाबा वो कौन रे बाबा? എനിക്ക് നിന്നെ अरे तू അറിയില്ല. कौन रे? अरे तू मुझसे नहीं ला, मुझसे गाड़ी रे तू. നീ ആരാണ്? എനിക്ക് ഇതുവരെ നിന്നെ മനസ്സിലായിട്ടില്ല. अरे बाबा उलयत किधर है तू? നോ മാമ. നീ ആരാണ്? अरे मामू तू किती उलयते मग काय सोचनो ना? ആരാണ്? എനിക്ക് ഇതുവരെ മനസ്സിലായില്ല. अरे उलट किती तू? ഞാൻ किती നിന്നെ उलयता? ഉണ്ടല്ലോ, ഞാൻ നിന്നെ ഉണ്ടല്ലോ, ഞാൻ നിന്നെ ഉണ്ടല്ലോ. सोड मग अवई. ഞാൻ നിന്നെ കൊല്ലും, ഞാൻ നിന്നെ കൊല്ലും. नाका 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 नाका. अरे अरे मरे किती झालंय का? सोड നീ सोड കൂടുതലൊന്നും പറയണ്ട. नाका അത് नाका മനസ്സിലായോ? पुरो. നിനക്ക് മനസ്സിലാണോ? किती झालं, किती झालं? केविन, अरे अरे केविन. किती झालं रे? अरे केविन तू इंगा आणि ओ कोण रे? कित्या मात्र तो तुका? अरे तो केविन म्हणून सजमोन आ तेको उलयत मरे आणि ओम को कोकणी उलय ना केणे म्हणे यांना म्हणणे को उलयत मरे तो. अरे बाबा तो केविन न्हू, तो विष्णू. അതെ. अरे तो केरलाचो, तो म्हजे बरी काम करता. काम कोता पूण दोगांले सेम फेस मरे तुमगेले डुप्लिकेट मरे तुम्ही. अरे तू म्हूण सजमोन हांव तेको उलयत मरे. ഇയാൾ ആരാണ്? എനിക്ക് ഇതുവരെ മനസ്സിലായില്ല. तुगे फेस आणि तेगे फेस सेम मरे दोघां एकेच भाशेन दिसताय मरे तुम्ही. कित्या आमी दोगांनी कॉपी पेस्ट ना रे? कित्याक कॉपी पेस्ट? कित्या तेगे पाय आणि मोगे पाय एकूच पूण माय दुसरी. तुम दोघांय एकू पायगे चेडे बरो हुशार मरे तुमगे पाय.